एक बात तो सै, तन्नै कह्या मानना नहीं, है ना? क्यों? प्यार तै समझा लियो, चाहे गुस्से में कह लियो। हाँ। अरे आज ए खेत में भेज्या था, पड़ गया के रोणा, गाल में भी घुलदे चालो सो। घोलण नै कड़िया ने, आड़ै मैं तो त्रिशूल ठा रह्या ना। मन्नै सुणै कोनी के, बैरा कोनी मैं। देख ले बाबू, नू कही थी खेत में आवै ना तो चा पाणी किमे ले आइए सेती, पूरा ऊँ ए डिगर गया। के बात है बावर्ची हूँ मैं, तेरे टोकणी ठाए हांडी जावां गेल गेल, वा तेरी लुगाई घर नै बैठी, उसनै कह देना है। अरे तो तू गया होगा, जो आदमी खेत में काम करेगा उसका चा पाणी तो पहुंचाणा पड़ेगा। मैं नौकर कोनी थारा, ठीक सै? तन्नै बाबू भेज्या था, मैं चल्या गया था उड़ै। नू नी है कि उड़ै जाके मैं काम भी करूंगा और इस खातर आड़ै दोनों हाथां में चा अर लासी सब किमे न्यारा न्यारा ले जाऊंगा। तो भाई फिर मैं नौकर हूँ, सारा काम धंधा करी जाओ, तन्नै बैठा बैठा नै खुआई जाओ। भाई काम धंधा कर ले करे, इब एकला को रह रह्या तू, दो पेट हो रहे सो। बाबू, आपणा यो झंझट बस का नहीं है, आपां तो गुड़गांव जाके नौकरी करांगे, संभाल लो तो हम ही काम नै। हाँ, या बात ठीक रही ना, तू गुड़गांव चल्या जा, वो काम पसंद है ना तन्नै, अरे थोड़ा धंधा कर ले। इसनै कड़ै ए भेज ले, वो कड़ै ए कामयाब कोनी, इसनै फ्री के टिकट पाड़ने सैं। बाबू, कड़ै जाण दे इसनै भी। क्यों फ्री के टिकट पाड़ने हैं? 6 महीने रह्या था, रुपये 70,000 ल्याया था बचा के। हाँ, कड़ै सी सै वो, हम ही तो कड़ै ए देखे नै। अर तू न्यू करे, तड़कै ए चल्या जा मेरा भाई, अर देखां किसी की थोथी पाड़ै सै तू कमा की। हाँ। तो देख ली बाबू तू, बढ़िया कंपनी है, अर अगले के 20 फोन आ लिए मेरे धोरै, नू कह तेरी जरूरत है, तेरे बिना तो सब के काम फीका पड़्या है। अरे कंपनी तो सारी बढ़िया सै, तू घटिया सै। ठीक सै, तन्नै तो मेरे ऊपर आलम लगाणे हैं, इस दिन आके ये किमे बाबू जी नै, इसका कितना खोट है, नू तो देख। अरे 24 घंटे काम धंधा करूँ हूँ मैं। मेरी बात सुण, दिन रात काम करै सै, काले हाड कर राखे, इसे का सारा घर चालै सै, तेरा भरोसा के था? काला तो जाम्या था। जाम्या था। हाँ तो तू बुरा, तन्नै थोथी पाड़ ली। अरे यो सीकल का। बन्नो, ए तन्नै बोलूं सूं, यो ले लिया खोसड़ा हाथ में। के हो गया माँ? के बात तन्नै कोनी दिखदी? या भी काम कै लाग रही, मैं भी काम कै लाग रही। अर बैठ गई आड़ै जच के न उकड़ू। फेर तू के चाहवै? थारे गेल्या गोबर में गोबर होऊं? मेरा नाखूनां में फंस जाएगा, मन्नै कोनी था अपणा। तेरे नाखूनां में गोबर बड़ै था, तो तेरे बाप नै कहो रे, नू कह जमींदार का ब्याह कोनी करवाणा मन्नै। कोई लाग्या लुग्या देख ले रे। माँ, थम ए चुप हो जो, लोग सुणै हैं, के कहवैंगे? या तो बाळक है, इसका कदे काम करेड़ा है? के बात बेबे, क्यां तै कोनी करेड़ा इसका काम है, या खांदी कोनी? तो माँ, के बात होगी, मैं करण लाग रही रे। के बात है? इतनी सुनाण की जरूरत कोनी माँ। घणी अमीर की बेटी कोनी तै, समझ गई? मन्नै तो करया कराया मिल्या करता, मेरी माँ करे जांदी, इब मेरे तै कोनी होवै इतना काम। तो तेरी माँ करके देंदी होगी, मैं ना करके दूं, अर ना मेरी बाट देखिए। थपीड़ ऐसा धरूंगी, मुंह के ऊपर छप जाएगा गोबर। क्यों? दाऊ। मेरा के बात है, थारे तै नी बणदा, नी तो बेइज्जती उठा। मैं इनको फालतू नहीं, बता दिया ले। तेरी इतनी हिम्मत है, मेरै धक्का मारया, डट तू। डट रही हूँ मैं, के जाऊंगी अर छोड़ दे मन्नै। के बात है? बोलिए एक बार, छोड़ मन्नै। कि मैं कहना हो नी? डट जो ने। जबान तै कह दिया कर, या धक्का मुक्की मेरे गेल्या कोनी चालै, ठीक सै नी? मैं तन्नै करी होगी तन्नै। मैं तन्नै घेर के ना राड़ा ओसण दूंगी, समझ गई? ए माँ। जा नी करे। ए बेबे, तू चल, घरां चल, रोळा ना कर, चुप हो जा। माँ, डट जाए। कोई मन्नै और घेर में ल्याण की, ना मानती हूँ। ए, चली जा काला मुंह वाली। फालतू नहीं। कड़ै ट्या ट्या, कड़ै म्या म्या, तले तले सुसरी गायट सी हो रही। ए माँ, माँ। के खातर आई थी गेल गेल, जे गोबर ए ना पाथणा था तो? जिद आपां करण लाग रे काम। आप ही तो करी जावें जिंदगी भर, या कद करेगी? ना करण दे, इसके ऊपर जिम्मेवारी पड़ेगी जिद आप कर ले। हाँ, इसके ऊपर ना पड़े। पुया पाया तो इसने पावै सै बोइए में, अर काम करया कराया यो मिलै सै। कद आँख खुलेंगी इसकी? चाल ओड़ै चाल, मेरी भाभी आली ओड़ै देखूंगी तन्नै। माँ, थम भी आडे बोलो हो। ना आडी बोलूं ना, या नू कोनी आवै काबू में। कोई बात कोनी। करके देख ली भाई बीर आली बात है। बखत सिर है ना, आपे कर लेगी या। ठीक है। अपणा बाप का नू कह दिया, अक चार पांच नौकरणी भेज दे गेल्या मेरै, जिब जाऊंगी मैं अगले कै। माँ, काम करे बिना ना तो थमनै सरया, ना मन्नै सरया, इसनै भी कोनी सरै, आपे कर लेगी या। मन्नै तो लागदा कोनी अक या मेरे जिंदा जी कर लेगी काम, मेरे मरया पीछै करेगी या। फेर कौन देखण आवैगा इसनै मेरे मरया पीछै? माँ, कोई बात नहीं, इसने डांगरां का कोनी करेड़ा, घर का कर लेगी, वो ए बहुत सै। इस पै किसे का ना बणता। इब तो टूक कौन सी तेज है, आड़ै बाछड़ी की ढाळ हो रही गेल गेल या। कोई बात नहीं, मैं कह दूंगी घरां जाके, तम रोळा ना घालो, ठीक है? कह दिए इसने। के देखण लाग रह्या उरै? किमे कोन देखण लाग रह्या यार। तू किमे तो करदा होगा। बता, गेल ले जा खेत में, कर काम बराबर में। मन्नै कदे बचपन में ही कोन करया, इब मैं कुकर करूंगा? अच्छा, मेरे आगे इतनी सफाई देण लाग रह्या, न्यू बता, जद ब्याह होया, जद तन्नै के बात कही थी, आपां बाहर रह्या करांगे, इस दलदल में ल्याके फंसा दी मैं। कही तो थी, लेकिन करूँ के? करना के हुआ था? इबे खर्चा देण तै नाट गे, उड़ै रवांगे, जितनी बार नौकरी मिल्या करती, उस तै काम चल जाएगा। मन्नै कोनी बेरा, ठीक सै नी, मैं कोनी रहंदी उरै। तन्नै बेरा आज घेर में लेगी थी, बोली गोबर पाथ ले। इन हाथां नै गोबर में देऊंगी मैं। कोई बात कोनी है, ये नू सोचैं हैं अक ये इस घर में आए कुकर गए, काढण पै तुले खड़े हैं। नू बता, जद आपां उरै थे ही नी, जद भी तो यो काम करया करदे। ये बात तू मन्नै कहवै है, ये बात उननै भी समझा सकै, भी या तो कोनी काम करदी। इन सारी बातां का बेरा है, समझाण नै उल्लू के पट्ठे थोड़ी ही हैं। ये तो धक्का तै नू जख्मां नै कुरेदण लाग रहे हैं, अक किमे न किमे कराइए, या तो ये पहल करें, अक हम तो टांडा टेरा न्यारा टेकांगे, या फिर इनका नू बेरा पाट जा, याड़ै तै भाज जा। तो फिर तू के चाहवै? तन्नै न्यू बेरा है, मेरा कोई काम करेड़ा है कोनी, फिर भी मन्नै टोकै। तू तो जवाब दे इसका इन्नै। चिंता ना करे तू, मैं बाबू तै इब्बे बात करके ना अर उड़ै चालांगे। मेरी बात होगी उस तै पीजी आले तै। होगी के? हाँ। सही है तो, जितना जल्दी हो सकै नी, उड़ै तै लिकड़ ले। ना तो कदे बाहर जाण देंदे, ना ओढ़ण पहरण देंदे। जद भी सुथरा सूट पहर ल्यूं, जदे टोक देगी, इसे इसे कुर्ते पहर बोल्या। बता, इनकी पसंद पहरूंगी के मैं? जो तो घणे बड़े बड़े सपने दिखाए थे तन्नै, ब्याह पाच्छै न्यू चालांगे, ब्याह पाच्छै यो करांगे, वो करांगे। अरे बरा। ये लोग लुगाई छक रहे हैं जमा। आप तो खुद फूट के कहंदे कोनी, अक म्हारा पे किम्मे बस का नहीं है यो काम धाम है, हम भी बाहर चले जावां। इनमें तो नू हो रही है, कुकरे न कुकरे काबू करो इनती। और काबू में आऊं कोनी। काबू तो मैं भी कोनी आऊं। नहीं आओ तो ना, अपना बैग बांध ले तू। या बात नहीं, जितनी ताली हो सके उतनी समझ में आ जाए नी इनके, तो ठीक सै। चल तो 50,000 रुपये में बात करूँ मैं, बाकी पाछे देख लेंगे, उड़ै जाएं पाछे। 50 में के काम चलेगा? तो? लाख 2 लाख लेने चाहिए। लगा दी के खाट? हाँ, लगा दी खाट, तू बैठ जा, तो बाटे नू देखी जा सै। तोड़ेंगे इस मशीन ने। के बात है? गाबा धोवेगी, तेरी बनाउन तो टेम कोनी, के करे? मन्नै कहण की कोई जरूरत कोनी, ठीक सै नी? क्यां तै? क्यां तै ना कहूं तन्नै? कै बार तो कह दिया ना कह्या कर, समझ में कोनी आंदी तेरे? तो लेके ईंट म्हारा सिर खोल दे, यो काम तो बन सका है तेरे पे। तो तू क्यों लड़न लाग रही है, कोई बात ना और ने? बात क्या तो कोनी भाई। के है? तन्ने के बेरा? तो इसकी सलवार तू धो, अपने तो धोवे है या। अरे रहण दे ने, रांड का गुलाम है, चुपचाप बैठा रहो ने। तू मेरा माथा खराब ना करे, मैं न्यू कहूँ बाबू किन्ने गया? बाबू पड़ गया कुएं में और ऊपर गेर आई भाठे। तू तेरे लिए बीमारी बता के सै। ले, सारी हाण अड्डा बोलना इसने। मैं इनको चुप रह, म्हारे बीच में बोलने की कोई जरूरत कोनी। तो माँ तू ये चाहिए ले लेके ना बात जा, ठीक सै। मैं न्यू कहूँ 50,000 रुपये के ल्या कढवाए खाता में तै। के? 50,000 है? कित तै ल्यावां 50,000 है? लाख रुपये लेके गया था और दिन सी, उनका तो हिसाब कोन दिया तन्ने। इंसान ने कामयाब होने खातर कुछ रुपये पहलां अपने घर तै लगाने पड़े हैं। थम तो लाख रुपया पर रो पड़े। लोग है ना अपने बालकां के ऊपर 20-20 लाख रुपये लगा दे हैं। फिर न्यू बता दे, ईब के करेगा रुपया का? ईब कड़ै लगाओगा? अक फूकेगा किमे? वे किल्ले डिगा दे भाई, जद काम चालेगा। किल्ले क्यों डिगा दे? लाख रुपये लेके गया था, जिब तो या बन्नो आई थी, 50 मांगे बालकां खातर, बालक लेके आओगा ईब। बकवास करने की जरूरत कोनी है, ठीक सै। सही कर। खुद की औलाद जामांगे, आई समझ में? कद जामेगी फिर? हमने भी तो बेरा पाटा है। घणा टाइम पड़्या है। इतनी ना बोल। माँ, इसकी 4 साल हो गया, इन्हीं ती कौन सा मैं लग भूंड भी थी, कौन कहती तू? पंचायत कर रखी है। हाँ, ठीक है बाबू, तू पंचायत में बताऊंगा के सौदा है यो। सुन लिए। 50,000 भी कढवा लिया खाता में, तोला जाना मन्ने बाहर। ले। 50,000 रुपये कोई पीपल के पत्ते सैं के तन्ने तोड़ के दे दूं? करड़ा काम है क्या भाई ये तो? तो कड़ तै ल्यावां? जब मैं पढ़ाई करता हुंदा तो फिर के रुपये कोन देता मैं? पढ़ाई पर लगाए कोन तेरे? के पढ़ाया हूँ? प्लस 2 देश करवाओ है, आड़े सरकारी में जाया करते, फीस भी कोन दी हमने तो कदे। हाँ भाई, म्हारा ब्योंत था ना, इतना दिया था ना पढ़ा, तेरा लगा लिए तू लपटी डंट। बाबू, मैं तो के करूंगा, के नहीं करूंगा, वो समय बताओगा, लेकिन फिलहाल समय की मांग या है, मन्ने 50,000 भी चाहिए हैं, और तू लेके देगा। मन्ने तो न्यू लागे, तू इनकी औलाद है कोनी, जे तेरे बारे में सोचे कोनी ये। यो इसका बाप है और यो इसका बेटा, सौ बार कहेंगे, तू कौन बीच में तीसरी तेलण है? मैं इसकी लुगाई सूं, तो कौन है बीच में बोलण आली? मैं ना मानती इसकी लुगाई, लुगाई होगी कोर्ट में, समझ गई? जिद मानू है रे, सारे ब्याहण जांदे, बरात चढ़ती। अच्छा? हाँ। तेरा मानण ने मानण तै कौन मान जाएगा? के बात है? यो मान गया नी? अरे तू रुक जा नी, इसका गेल के माथा मारना रही है, अनपढ़ गवार की गेल्या। अरे वाह। अच्छा। या अनपढ़ गवार जिसने पाल्या पोस्या, बड़ा करया, ब्याह दिया, था दिया, इतना बड़ा कर दिया तू। ना भाई, अनपढ़ है। ब्याह कोनी जी, ब्याह है तो बात सै। ब्याह तो इसने कोर्ट में करया है। तू मामला ने खत्म कर। बाबू, एक बात बता दे, घर में तेरी चाले अक मेरी माँ की चाले है? भाई, सारियां की चल है, हक की बात हो तो तेरी मानां। हक की बात सै, 50,000 भी दे, मन्नै बाहर जाणा है, और पीजी पे अपणा सामान समून भी ले जाके टेकांगे, फिर तनख्वाह हो जी दे दूंगा थारे। गेल ना दिए थे जी, तो खाते पाट दिए थे। तो बाबू लंबी आ गया न्यू हाथ झड़का की उरे। मैं न्यू कहूँ, बात नै छोटी करो, लंबी ना करो। न्यू कहा करै, समझदार का यो एक पिछाण होया करै, तम समझदारी तै नहीं चालण लाग रहे हो। बस करो यार। इस घर में यो ए स्याणा जाम्या सै। ठीक सै, शाम नै ले जाइए। हाँ। वो कपास आले आ जाएंगे। क्यों भाई, क्यां तै आ जाएंगे कपास आले? सारी साल तो लत्ते तो पड़वाए हमने बाड़ी में, अर कपास आले लेके चूम जाएगा यो। क्यों? माँ, जिंदगी भर एक बाजू तै काम करया जा ना, तो उस बाजू में राध पड़ जाया करे। मैं न्यू सोचूं, मेरी दूसरी बाजू या भी कामयाब हो जा। कोन्या कामयाब हो कदे भी। मन्नै न्यू लाग्गै, सारां में समझदार ये है बस। ओहो। न्यू ना कहवै। हाँ, समझदार आपे सै, 6 महीने हाड काले करे, अर वो तमने दे देगा। कड़िया ना काले करे हाड, मन्नै तो लागदा कोनी, शुरू तै इसा ही देखण लाग रही हूँ। तो हुण डट जा एक बारी। बाबू, भाई नै कह दी ना, बस। हमनै अपणा घर चलाणा, हमनै अपणी जिंदगी जीणी, तो हमनै अपणी ली जी। थम अपणा काचे काटो, जी से लो, बुढ़ापा अपणी रोटी खाओ। चल, आजा। भाई तो बावला सै, इसकै समझ में कोनी आ रही। ओ, इसनै भी लेके जागा, खुरचणे मार लुगाई नै गेला है। काम तेरी माँ का लोग करेगा क्या रे? माँ, तैं कर लिए। मैं क्यों कर लूं? सारी उम्र तो होगी मन्नै काम करते आ रही। मैं कर लूंगी। अच्छी बाड़ होया करे। मैं कर लूंगी काम। घाल दे, मन्नै कोनी बेरा तो फिर। नौकरी इसने करनी थी, इसका क्या करे? देख ले बता, और माला पा के गल में घाल लगा। बाबू, उरा रोज की रोज कह्या सुणियो, उस तै अच्छा तो न्यू ए सै, सेती ले जाएगा यो अपणी नै। ठीक है बेटा, कटण दे इसकी, रहण दे, उरा रोज जूत बजावेगी। थम के सोचो माँ, इब या थमनै रोटी पो के खुआ देगी, या थारे पै पुआण की औकात राखै है, ठीक है? अर काम नै, इब के काम करे बे माँ या? ठीक सै भाई, थारी या सलाह सै, तो भेज दे इसनै भी गेल, पाप कटै। काम कर ले, जा तू न्यू कर ले, चाय बणा ल्या। सारे कट्टे पाणी में लिकड़ जाएंगे ना, तो आगे ना तिरपाल बनने में काम हो जाएगा। देखिए, मैं मारूं यार, मत देखिए। तन्नै मैं न्यू कहूं था, ये गेली गेली धो ले करे, कट्ठे कर लिए इतने। क्यां तै, इब धुल जाएंगे तो क्या बिल्ली छेगी? तो एक दिन में धोणे जरूरी हो? तो सही है, तो समरसी चला के ना रह ले, 2 मिनट में लिकड़ गए। मेरे ना कोनी आवे एक एक, एक एक, एक। अर ये सारे अधेड़ की तरह रखे हैं, पल्ले सिम जाएंगे इनकी। सिम जाएंगी, खिंडा की बारणा का मैं। 12 महीने की 28 तारीख की किस्त सै ट्रैक्टर की। फिर मन्नै के बतावै सै, भर दिए। अरे भरण की खातर ही तो कहूं सूं कि मैं तो खाते में पड़े हैं 40-45 हजार तो। अर उस सुनील कन, तेरे भाई कन फोन कर ले, 50 एक हजार रुपये दे दे एक बार, दो एक महीना खातर, तो किस्त भर दियां रे। मेरे भाई धोरै मैं क्यों कह दूं, बावळा हो रहा सै। वो भेज राख्या तन्नै बूझा, उसते भी कह दे, किस्त तो दे सके है, इतने दिन हो गए उसनै गए नै। हाँ, उसका भरोसा किस्त भरी जा सके, 50,000 का प्रबंध वो कर देगा तेरी खातर। के बात है, 50,000 ले जा सके है ना, तो प्रबंध भी बांध सके है वो। तेरे जाम का तन्नै बेरा कोनी जिसा सै, ले जाण ले जाण का सै वो। तो मैं ना कहूँ मेरले भाइया नै, ठीक सै, थारी खातर ना कमांदा वो। चार चार आंगल के बालक सैं उसके, घणा कमाओ। उसका ब्योंत सै, दे देगा तो ठीक सै, नहीं मन्नै कड़ै गाम में और ब्याज नै ठा के लेणे पड़ेंगे। अच्छा, ब्योंत न्यूए बण्या सै, बणाए होड़ा बण्या सै, तेरा भी जा रहा बूझा, उसने तो कोनी ब्योंत बणाया अपणा। ये ले हो। अरे मेरला बूझा कामयाब हो न, तो तन्नै कुण कह था? हो गया उसका जुगाड़ तो बाबू, किस्त भर देंगे, 50,000 की मैं ठा ल्याया। अच्छा। तू कड़ै तै ल्याया सै गूठा टेक के नै, बेकाम का ब्याज ना भुगतेगा। अरे यो तो कोनी कहवै, तेरा तो भाई सै, तू तो कह सकै उसनै। और के करां माँ, करया था उस धोरै फोन, ठांदा नै कोनी अगला। और अरे जा बात तो जमा ए भूल गया। ठीक सै यार, राड़ क्यूकर बूझण द्यो, वो तो सै उसा सै, या भी उस बात नै लेके ही खड़ी रह सै। न्यूए पैसे ना बणै, अक गार भे दी अर चमचे में घाल दी अर बण गे। खून पसीने की कमाई सै, न्यूए ना घाली जा। तो माँ भूल जा, 50,000 तो होंगे। क्यूकर भूल जाऊं भाई? थम ही भूलदे होगे, मैं ना भूलूं। 50 हो गए, 50 ये गूठा टेक के ले दिया, सिर लाख हो गए, बता। तो इब तेरे जोर लगाए तो क्यों सै? हैं? ना, मेरी माँ तो न्यू सोचै है, इब्बे आ जाएगा, इब्बे पीसे दे जाएगा। इसा भला है वो। चाहूं तो न्यू सूं भाई, लेके जा है ना, तो देणे भी सीखो फिर। अरे वो पहली बात तो फोन नै कोन उठावै, फोन टालेगा ना, 10-20 दे दे, वा भी उसकी भलाई सै। अगला धर्मन तो लाग उड़ जा, पाछे उन करे बस ऐसे। खड़े तो नौकरी करता। अड़ मैं हांडी जाऊं, ये कट्टे धोंदी अर पल्ली सिमवांदी। क्यों? अक मोल ना ल्याणी पड़ेंगी। कट्टे कट्टे हो रहे सै, मैं पल्ली सिम जाएंगी, आगे सी तोड़ी नै काम आ जाएंगी। आपणे तो कर्मां में लिख राख्या, माँ दुखी होणा। फिर, अर तो बैठ के कोन देखां, वो उड़ै काचे काटै बटे। तो इब जाम राख्या सै, के करां, भुगतणा पड़ेगा। सै तन्नै दे राखी सै उस ताईं, जिद बोलै सै वो इतना। अरे मैं क्यां की सै दे राखी सै, मैं तो नाटूं था कोन दूं 1 रुपया भी। जद दाब दे के कहवै नै, सागी देवै रे वो। हाँ, दाब दे, कह दिया, उल्टी सुल्टी सोच जाएगा, उसका बाद में भुगते जाइयो, सारी उम्र रोई जाइयो। भाई। अरे तेरी इन्हें बातां का तो फायदा ठा रह्या सूं। भाई, उल्टी सोचोगा चाहे सुल्टी सोचो, इब के उसने आच्छी कर राखी सै, कोसा म्हारा कहना मान राख्या सै, ऊपर का होके कराएगा तो ये काम तू के पाओगा? तो ये न्यू बता दे मामी, के करां माँ, इब उसको ओड़ै जाके उसका कोल्थे मारांगे? मार राखे भाई, ये कट्टे धर दे, मेरी तो घूमगी खोपरी। ठीक सै, अर के लड्डा ने बेच दे। क्या खातर है? खेती का काम क्या करांगे फिर? तो किस्ते कोनी तो टेम पे, वा ए बात, तो मेरे भैया ने कहने की कोई जरूरत कोनी सै। ना कहूँ माँ, रुपया जुगाड़ हो गया। तने बेरा सै, रिश्तेदारी में तो रुपया ठाए होड़ा, आज मुटाव मुंह हो जाएगा, मैं तो जाण ने तरसूंगी ओड़ै, साल 6 महीना में पां टेक दूं ना, वो जाण ने तरसूंगी। अरे तो के उसके खावां थे उल्टे द्यां रे? बेरा हमने रिश्तेदारी के कितने उल्टे दे हो रे, गेले लिया रखे वो तो उल्टे दे दे, मारा बातां धर धर के। कौन से रह रहे हैं माँ, मेरे तै बात कर ले। रहण दे। रुपया तार रखा है, मामा पूछिए फोन करके। खुशी आज कोनी थी 1.5 महीना की, जिब लिया था 10,000 रुपये, और आज ते भी उल्टे ना दिए सै, और आज वा 10वीं में हो रही सै, मारा बातां धर धर के। बेरा कोनी कड़े 13वीं बात काढ़ के ल्यावगी। उछली जा सै, न्यू कोनी घर में सुख शांति ते रह ले, राड़ बुझण दे। तो बाबू, तू भी क्यां ना जिक्रा करया कर मेरी माँ के? अरे तने बेरा उरे काम हो जाएगा। मैं न्यू सोच्या ठीक सै, आड़े गाम में बेकाम किसे के न्योरे काढ़ांगे, उसतै अच्छा रिश्तेदारी मिल जा तो ठीक। न्योरे क्यों काढ़ांगे? ठेका ले रखा 10 किल्ला का। हैं? ठीक सै। गाम राम में इतनी तो इज्जत सै। हो गया ना प्रबंध, वा तो खिंडा की गेर गी, किट्टां ने सांग दे भाई। ठीक। यो फोन तो चार्ज कोनी होण लाग रहा। ओ जी, मैं किराए की कह के गई थी आपने, 1.5 महीना का हो गया। दे देंगे फिर, क्या बात होगी? दे तो देओगे, फिर पिछला महीना का तो रह रहा है, और मैं कह पाऊँ तो हमने बेरा है नहीं, यही बात कहूँ थे। तो भी घर तो छोड़ के जांदे कोनी बेबे, तेरे स्यामी रहण लाग रहे हैं। बेबे, बात किराया देने की कोनी, बात है टाइम की। और आज 20 तारीख होगी, 5 तारीख देख ले कद थी, 5 तारीख ना आ जाने चाहिए थे किराए के रुपये। दोनों महीने इकट्ठा किराया दे देंगे, ठीक सै? म्हारी पेमेंट कोनी आई इब्बे। यो के मतलब है इस तरह बोलण का? म्हारे ढूंढ मरो और म्हारा ही किराया कोन देंदे और ऊपर तै आकड़ दिखाओ न्यारी। आकड़ कद दिखावां जी, आराम तै तो कहण लाग रहे हैं। बेबे ही बोली है आराम तै तो भी अर यो भी, ठीक सै नी? अर किराया टाइम सिर दे दिया करो, नी दिया जांदा नी तो छोड़ दो, म्हामें और किसे ने दे द्यां किराए पर ढूंढ। कमाल की बात करण लाग रहे हो, मैंने को मेरी पेमेंट ना आई इब्बे, पेमेंट आंदे साथ दे दूंगा, एडवांस ले लियो। मने तो किते नी लागदी थारी पेमेंट आंदी, जद भी देखूं मैं तो थाम इस कमरे में दिखो हो। हम तो किमे काम करदे हो, इस कमरे में रहंदे हो, ड्यूटी पै जांदे हो, थारे रुपये मिल जेगे, ठीक सै? बेबे देख, मने नी ना तो झूठी बड़ाई चाह्या करदी अर ना मैं झूठी बात सुन के राजी, ठीक सै नी? किराया आज दे दो चाहे तो सांझ ने, अर नी तड़के दोपहर तक दे दो। मिल जाएगा, ठीक है। क्यों, क्या क्या करना रही है? कर ले बेबे काम। कह कह की बात कोनी, थोड़ी ये नी हिसाब से रहा करो, दूसरे के ढूंढ में बैठे हो, अपना मकान कोनी हो खुद का। तो हम के करण लाग रहे हैं? कोई ना जी, आगे तै ध्यान रखांगे। बेबे, ध्यान देने वाली बात यह है, किराया देंदे हो तो ठीक सै, अर नी मकान ना खाली कर दो, म्हारा और किराया पर चढ़ने लग रहा हो। ठीक सै जी। इस तरह आडा क्यों बोल्या करे है, हैं? सोच समझ के बोलना चाहिए। तू बुलवाण लाग रही है, our new को थी तू, अक आज तो ड्यूटी पर जाऊंगी मैं, इब लग गई कोनी। तू मने कहण लाग रहा, तू भी देख ले कोई काम है। मन्ने कोनी करणा काम धाम, अपणा बस की बात नहीं, अपन लोगां के नौकर कोनी बणा। फिर तू के चाहवे, मैं नौकरानी बन जूं किसे की, अर तन्ने कमा के ल्या के दे दूं? के बात है, कितना खर्चा है? 50,000 भी लगा दी तेरे ऊपर भी। फिर मेरे खातर करेगी तू? एकली रहूं मैं, तू भी रहंदा होगा मेरे गेल। जी, तीन चार सूट बढ़िया थे तेरे, ये सूट बिना तेरा जी सूखा था, लिया ही 3000 रुपये लगवा दिए। देख, ब्याह करया नी तो रूसन निभा ले, ओड्डू पहरूंगी, अर ना न्यू भी 200-200 वाले सूट पहर ल्यूं, कम से कम 2500 का आया यो। मैं सीधा में तू बड़ी बड़ी बात मारया करदी, मैंने फलाना कोर्स कर रखा है, धिगड़ा कोर्स कर रखा है, मैं खुद काम कर लूंगी, नौकरी करके तन्ने कमाए खुआऊंगी। मैं कमांदी ज्यादा अच्छी लागूं यार, जे गेला तू कमावै, न्यू थोड़ी है मैं कल्ली कल्ली नौकरी लाग जाऊं तो आराम तै खाए जा। यार तो आराम तै खाओगा, आपां कौन जावां दूसरा के बारणे है। ठीक है तो, तन्ने खाण ने पा जाएगा तो मन्ने भी पा जाएगा, मैं के भूख मरूंगी। अर वो फोन ले जाइए, ठीक करवा लियाइए मेरा। मेरे तो रुपये कोनी है, ठीक सै, तेरा तो रोज खराब होया रहा है। क्यों उसका पेंडा कोन छोड़दी, सिराणा दाब के सो है। फेर मन्ने जानबूझ के खराब करया हो गया। आप आला तो चार्ज लगाए रखेगा, मेरा आला के कानी ध्यान है कोनी। यो बता चार्जर भी इतना खराब कर दिया। कर दिया मन्ने तो, ठीक सै, और लियाइए नया। मेरी बात सुन ले, उस तै बात करके ना तू चली जा नौकरी पर, न्यू काम कौन सा लड़ है। साला के भी इसने देने पड़ेंगे। अरे सुना के, मेरे खातर दूध घाल दे, खेत में जाऊंगा, सांझ लगनू है, उड़े रह जाऊंगा। सुणा है? के है? मन्ने के कही है? के कही है? मन्ने नू कही है, दूध घाल दे। फेर नू कुर्तियां में को क्यां तै लिकड़न हो रहा, आराम तै कोनी कह सकदा? तो और भोंकण लाग रहा, 1 घंटा है, और इसमें लाग रही है, के करेगी इसका? करूंगी के, टूट गया यो इसका नाकू, देखियो, मन्ने कोन थी, 5-7 हजार लागेंगे, ठीक करवा लियो अपना। मरे सासू रांड, कुइयां तो बिना खर्चा कोई काम बता दिया करे, रपिये कोनी उरे। के बात है? मैं पीसे मांगू हूँ, जिदे कोनी होंदे के? उनने तो बड़े ठा ठा के दे दे है, जिदे एक बार भी नू कोनी कहंदा मेरे पे पीसे कोनी। तू के चाहवे है, नू और बता दे मने। ये बोड़ा घेर में छोड़ के आया हूँ दो जणा ने तो, वे लड़न थे पीसे खातर, पीसे ठाए के ले आया हूँ, इसकी किस्त भरनी है। इब तू लाग जा उरे। लोगां तो तू 50,000 भी दे देगा ठाके, मेरे ले 5,000 में भी हाथ धरतिया में टिक गए तेरे। ओ भागवान, इतना खर्चा चालण लाग रहा इस घर का, वो करता हुआ है, वो भी तो मैं चलांदा हूँगा, वो तो कोन दिखदा तने। बस यो तेरा मंगलसूत्र टूट गया, वो दिख गया पहला। के बात है, मैं इकल्ली खाऊं हूँ के इस ढूंढ में, और कोई खाणी है कोनी, हैं? कल गए होंगे वे रंडी रंडवे आड़े तै लिकड़ के। तो ये मैं के करूं? मैं ईंट मारूंगा जाके उड़े उनका। ना, क्या ना मारा, मेरा मारे ईंट, मेरा कसूर है, तेरा ब्याही आ रही हूँ, खर्चे तने तेरे पे नहीं मांगू और पड़ोसियां मांगूंगी मैं। अरे ना तो मन्ने बाबू समझदा, ना माँ समझदी, ना वे डेढ़ समझदे सुसरे। अरे भागवान, कम तै कम तू तो समझ ले मन्ने। इस घर में मन्ने तो तेरे तै उम्मीद थी कि तू तो मन्ने समझाएगी। सारे घर का खर्चा ठा रहा हूँ, फिर भी ऊपर तै आके बोला मेरा यो ठीक करवा लिया। वे 2 महीने थे गए होंगे आड़े तै लिकड़ के ने। 8-10 हजार, 15-20 किमे तो कमाया होगा उसने, बंगा माथा आला ने, उस पे भी ले ले किमे। अक सारा उस रांडे रांड का भोबा भरेगा वो। अच्छा चल, सारी बातां छोड़ा, एक बात का जवाब दे मेरे ती तू। जै घर में लड़ाई माच रही है, जै उसने मोकण खातर कोई फैसला ले लिया, तो गलत लिया गया है। अरे वे 50,000 वो लेके गया है, उसने गाण लाग रहे सारे घर के, जब वे रपिये आड़े घरां धरे रहे ना, तो भी बरते जावैं रे। हाँ, वे बरते जा रहे, क्यों? वे भाई के धड़ में तारे हैं, तो ना दुखते तेरे, ठीक है? यो मंगलसूत्र तेरे नाम का होगा, तन्ने घाल ली हांडू मैं गळ में, ठीक है? ये 5,000 खातर तो फट देसी पाणी फेर दिया, है कोनी मेरे पे तो, होवे भी कोनी तेरे पे तो। नुए सुणना चाहवे, है कोनी मेरे पे रपिये, ना मेरे पे हुआ है, बस। हाँ, भाइया के नाम के हैं, लुगाई के नाम का कोनी फुट्टी कौड़ी भी, ठीक है? अरे तो वो कौन सा बाहर का है, घर का ही होगा। तो मैं के बाहर की हूँ, मन्ने भी तो ब्याह के ल्या रहा होगा लोग है। तै दूध घाल ले, कोनी घाल ले, नू बता दे मेरे ती। घाल दूंगी दूध तो, लेके लिकड़ जा बस खेत में। मैं तेरे ते परसों नू कही, मैं खेत में आ जाइए रे भागवान, तू घर तै नहीं लिकड़ी। ना, घर का काम तेरी माँ का लोग करे है। अरे तो माँ होगी, माँ कर लेगी, एक दिन में हाड कोन पाटता किसे का। बस है, तेरा ही पट्टा है। तू घाल लिया, नेक आधा धरया जाएगा मेरे हाथां तले तै। के करण रही है बेबे? बेबे, काम को लग रही थी। सब्जी बना ली? हाँ, बना ली। थोड़ी सी घाल दे, अर हमने बनाई कोनी आज। यो ठा के मुंह और उरन है जे है, माड़ी सी घाल दे रे। क्यां तै बेबे? अड़ोस पड़ोस में साग सब्जी तो ले ही लिया करे बेबे। पड़ोस पड़ोस में तो किमे ले लिया करे हैं, फिर थारा तो रोज का ही काम हो गया। ठाओ सो कटोरी उरन है जो हो, शर्म सै थारा किमे? कमा लो, खा लो, दूसरे के तो मांग के नै कद कद खाओगे तामे? बेबे, इतनी सुनाण लाग रही, इसा के जुल्म कर दिया मन्ने? थोड़ी सब्जी ए तो मांगी थी, दे देंगे, उधार ही ले जू सूं। म्हारा म्हारा पेट भर जेगा नी, वो बहुत सै, बिराणा पेट कोनी भरया जांदा, ठीक सै? तो समोली कोन ले दी बेबे, शाम नै बनाऊंगी नी, दे जूंगी तने। तू दे जेगी? थारे जो चीज जाली नी, नू समझ ले वा थारे हजम होगी, अर आदमी नै भूल जाणी चाहिए वा चीज थारे लग दे के तो। क्यों वा उल्टी तो आणी नी? बेबे, थोड़ा हाथ तंग सै, नी तो हमने किमे चीज मांगण की जरूरत कोनी पड़े, घणे कमावां सां। हाथ तंग किमे कोनी, ये बहानेबाजियां नै रहण दे, छच्छर ना करया करो। तो के सोचे है, उरे कटोरा ठा के आएगी तो, अर सांझ नै मैं पहुंचू तेरे बारणे। इतनी पागल और किसे नै समझिए। कोई ना बेबे, होगी गलती, है तो घाल दे नी, क्यों जमा बेइज्जती करण लाग बेबे, ये जोड़े हाथ अर कोनी, अर ये साग सब्जियां के बहाने लेके ना आया कर। तेरे लक्षणां तै तो मन्ने नू लागे थारे पीपे में चूने चून सै। कोई ना बेबे, तेरे कहण के दिन सै, जदे कहण लाग रही है, अब मैं तन्ने उल्टा जवाब कोन देंदी। कहण के दिन क्यों छोड़ो तामे? दो लोग लुगाई सो, बालक नी, बच्चा नी, सुसरा नी, सासू नी, ढंग तै कमाओ नी नीत करके नै, सारी चीज हो जाए घर में। ठीक सै तो। ठीक सै तो। किराया तक पुगदा कोनी, दे दे इन्ने कटोरे भर भर के साग के। ले, पी ले चाय की घूंट, क्यों मुंह फुला रख्या? कोनी पीणी मन्ने। क्यां तै कोनी पीणी? नाट जा फेर, इसमें के कोनी पड़्या? चीनी कोनी पड़ी, पत्ती कोनी पड़ी? मैं कद रुक्का मारया तन्ने चा खातर? मन्ने बेरा सै, बाण आले की बाण ना जाया करे। 10-11 बजे चा पीण की तन्नै आदत सै, ले, पी ले, पी ले। एक बार नाट गया ना, तेरै समझ में कोनी आवै। क्यों नखरे में बावळा हो रह्या सै? ले ले नै दो घूंट, 2 मिनट पाछे फेर न्यू कह मन्नै चा कोनी पी। मैं कड़ै उलाहणे द्यूं नै, ले जा करड़ी राख तेरी चा नै। अच्छा, इतना बोलै सै के? मैं जीऊं सूं जिब बात आवै तन्नै, मर जाऊंगी ना, जिब टुक्कां नै भी तरसैगा, अर उरे बैठ के ना जुगुर गुटर देखेगा। कोई बात कोनी, मेरे गेली जिसी बणैगी ना देखी जागी। बेरा सै मन्नै, इसी तो लुगाई आगी कळियारी, इसी औलाद जामगी निकम्मी। ओहो। बाबू, न्यू बता दे, कदे तो मेरी सराहना कर लिया करै, साबत दिन खेत कमाऊं, आंदे तू लाग जा, इसी औलाद जामगी मेरे। के बात, कोई नशा नशा करूं हूं, बाहर गेर के आऊं मैं? अरे तेरा जिक्र कोनी, एक और रहा वो निकम्मा। देख, छाज तो बोले बोले, बोले छालणी भी, जिसमें 70 में एक है। छाज छालणी आली के बात सै? मेरे में के कमी सै बता, मैं के खोट कर राख्या सै? के कह सै, मेरे में कमी कोनी? तो कमियां का भरया पड़्या सै। करै कमी की बात, तन्नै स्याह दे राखी छोरे तई, ठीक सै, जा बेटा बाहर, कर ले नौकरी बाहर। मन्नै बेरा था कि इसा लिकड़ेगा, कुण माँ बाप कोन चाहवै भाई उसकी औलाद कामयाब हो जा। अच्छा, फिर यो तो तन्नै कदे झझ लगाया, यो भी तो तेरा जामेड़ा होगा। अक यो ऊपर तै पड़्या था, नून का बदला में लिया था। अरे इसका तो सदा ए खेती में मन था, यो आपका रासर लाग रह्या सै। रहण दे, जाणू किसा खेती मन था, के करै किते तो पैर फंसावै फिर। मेरै तो एक बात समझ में कोनी आंदी, 2 महीना तै ऊपर हो लिए उसनै जाए नै, थारे मुंह तै या बात कोनी लिकड़ी है कि 50,000 ले गया, 50,000 ले गया, भूल जाओ उसनै। क्यूकर भूल जावां भाई? क्यों? ले जा जाणै सै ना, तो उल्टे कर भी जाणै सै, दे जा कोई अठन्नी घर में। तो माँ उन्हें 50,000 रुपया में घर चालेगी? अरे इसनै जूत बजाणा रोज। न्यूए तो तै लाग रही है माँ, इन्ना भीतर ना जाऊं तो वा लाग जा है। सिर में दर्द हो रहा था और ढंग की दो घूंट चा की बणा के ल्याई थी, माँ ले ढंग तै पिए, मन्नै के बेरा इसका गोसा बरगा थोबड़ा हो रहा है। क्यों? पहली भीतर घुली जी तेरै समझ में कोनी आई। बाबू, मेरी माँ तो चुप कोनी हो, तू तो चुप हो जाया कर। ले। अरे मैं तो चुपचाप आगी बारणा आगे बैठ गया, इस गेली बोल्या ए कोनी, आड़ै की काकड़ मांड ली। मरोड़ सै ना या, मेरे आगे दिखै तो ना मरोड़ है, पैर पसार दूंगी ना, तो तरसैगा, हांडैगा ढकणे में चून घाले, अक दे दे दो कोए रोटी, कुतरू बोलै मेरे पेट में। माँ। बात मारै मण मण पक्के की। आराम तै बोलेगी, अड़ोसी पड़ोसी भी देख। भाई ना तो आराम तै बोल्या गया, अर ना बोलै, इसकी तो जबान इसी है, भगवान ठा लेगा ना, जिद बोलती बंद होगी, इतना ना होवै। सोची थी वो थोड़ा सा इस घर तै लिकड़ जाए तो या शांति पड़ जाएगी। यो बैठण देखे शांति। ले बोले, इसनै बाहर बैठ्या भी कोन सुहाऊं, आ की घुलै तू, तेरा भीतर काम क्यों करया नै? अच्छा, चा ना देवै तन्नै का दे, रांड नै बेरा था मेरा टेम का, आ दो घूंट चा कोन दी मेरे तई। तन्नै न्यू बेरा था घुले पाछै मैं कदे भी तेरी चा की बाट कोन देखूं। ठीक सै तो ले लिए ही ब्याह नजरा मैं दूंगी तन्नै गाडो ब्याह के। ले जा अगन। के सै? माँ जान है, न्यू बता, बाळक तो कोन रह तू भी? अरे तो के करूं, भीतर बैठ्या था, उड़ै घुलै थी, बाहर आ बैठ्या तो आड़ै आके घुलण लागी। बाबू, तन्नै इस बात का बेरा, लुगाइयां तै कोई नहीं जीत पाया, तो तू भी चुप हो जाया कर। तो इब न्यू करूं, बाहर बिक जा परंत साळां कानी, और के करूं, पंडा तो छुटाऊं क्यूकर? मैं ल्याऊं चा, बैठ। बात लागी जानी बस। चा प्याण आले लक्षण सैं थारे, पहली तो घुलण का जोटा मारेंगे, फिर ये। ओहो, माए, ए माँ, फौजी आ गया। के है? कती ये बैग जमा टूटण नै हो रहा नोटां में। तन्नै टोकणा जरूरी है के, हैं? फुटकर माली, आगे पाओगी। के बात है? क्यूकर पा गया ढूंढ कर रहा? 50,000 जी में आए के? म्हारा घर सै यो, जी करेगा जद आ जावांगे। कौन सा घर है थारा? के मांगो इस ढूंढ के? तू के मांगै है? मैं के मांगू हूँ? बोलिए के? और बैठी पूछ। सही तो कहण लाग रही है, कौन सा दिन तन्नै अठन्नी भेजी है भाई? सही कहा किसे नै, बाहर जावड़े माणस नै जब घर नै आणे का मौका मिलेगा ना, घर के उस तै राजी खुशी की कोई ना पूछै। अक तेरा उरै टाइम पास कुकर होया है, तू किसा हालातां में रह्या है, कुकर आणे होए भाई, के है ठीक ठाक सै नहीं? बस अंदर रुपये दे दो उन्नै तो। थारे हालात अच्छे कद थे, सदाए नुए रहे, लोगां पे मांग मांग के खाया। एक काम करो, डोंगा लेकर रोड पे बैठ जाओ, इतने तो लोग आंदे जांदे घाल जाएंगे थारे। देख ले कितनी फालतू बोलण लाग रही है। सही तो बोलै है, कौसी गलत बोलै है, थामनै बुला रखी है या? ना तो पहली ना बोल्या करती। अच्छा, हमने सिखा दी भी, म्हारे गैल न्यू जुबान लड़ाई है। तू चाल यार, इनके गैल के माथा मारण लाग री, आड़ूआं गैल, आड़ू हैं आड़ू। अच्छा, तू तो घणा पढ़ा लिखा है, कितने के नोट भर लिया आया? सेंस है कि नहीं तन्नै बोलने का? मन्नै सेंस सिखाओगा तू? इसी सेंस नै नसां में धर के बोच ले, हैं? इसनै है सेंस, गेर के गळ में लत्ता हांडण लाग री। हाँ, तो फिर के दिक्कत है? चौधरी। हाँ, तू तो सर पर रख दी होगी। हाँ, राखूं हूँ, इज्जत सै मेरी गाम में। हाँ। ठीक है, बाबू की इज्जत रखी की ढकी राख रखी, इसकी ढाल नीलाम कोनी करदी हांडूं मैं। रहण दे, साबत गाम नै बेरा थारा तो। जिस दिन की इस ढूंढ में बड़ी है ना, उस दिन का बढ़िया झंडा फरकण लाग रहा म्हारा। क्यों, लेके भाजगी मैं किसे ने? अक घर तै किमे डिगा आई, बेलखणा ना हो तो। तू लेके तो भाज जांदी किसे ने, लेकिन तेरी गेल जागा कुण है? शकल सूरत होणी चाहिए बीरबानी की। मैं तो इस शकल सूरत तै खुश हूँ। साला गलत तो कहणिया कोनी कोए, जड़े हूँ अपने ठिकाणे पे हूँ, अपने खसम के गेल हूँ, लोगां गेल गू खांदी ना हांडूं। हाँ, खसम तेरा सब बढ़िया है। क्यों? बस तेरे के बुरा कर दिया? जा मसा सिराला, के बात है? इसे सोना ने के फूकै जो कानां ने काटै। सही सै, गुण का गेला पूजा अगली की। एक काम कर ले तो फिर, हाँ। इसकी मूर्ति बनवा दे, सांझ सवेरे दीवा लगा करो। बनवा दे। अरे मैं तो मर भी गई ना, साला की जित भी स्थापना होगी, और कुआ लेके कुआ। हाँ, स्थापना होगी, राष्ट्रपति भवन में रह तू। आगे नहीं हो ले। कोई बात कोनी बेटी, अर घणा बुरा ना मानने। इन्हें कौन गोला है? कौन गोला है इसमें? हाँ, बस सही सै। ठीक सै। न्यू सोचे, जणू भाज के बड़े इस घर में, अपना के हक कोनी। लागी फुर्सत, हैं? धमका कोन सकदा के इन्ने? बतेरी कह दी और के सिर में लठ मारूं? तो तेरा घर कोनी के यो? मन्ने तो न्यू लागे कई बार बेरा नी कड़ तै ठा के ल्याएड़ा है तू, जो तेरा हक ए कोनी इस घर में। इनने कुंडली मार ली, सारा सौदा के ऊपर अड़ै है। अब तो इसे बाहर रहण लागे। या कुंडली नी तुड़वाणी पड़ेगी, ठीक सै? न्यू तो काम चाले कोनी। बता, इतना बड़ा मकान कल्ले हेरे बैठे हैं। न्यू कर, इसमें बीचों बीच कांध खिंचवा दे, न्यारा हक ले ले। आग लगा दे, को कांध खिंचवाने की जरूरत ना, पड़न न रही हो। अपन तो सारे ने इकट्ठे करके ना, और उगा मुगा अपने रुपये उगा लेंगे। जितने रुपये अपना बंडा होंगे नहीं, उतने रुपये अपन लेके चलांगे, और क्या रहना अपन है। या बात तो तने ठीक कही, रुपये ले लेंगे, कड़े शहर में रहवांगे और गाम में धरे के है। कोई दिक्कत कोनी है, आ जाण दे एक बार सारे ने बिठा के ना, और इससे बात होगी, अपन और माथा मारना ही कोनी निकल है। इतनी दूर तो चाल गया है, देख ले कौन सा न्यू कहंदा हो भी चाय पीनी है, कि दूध पीना है, कि पानी ल्या दूं। कोई इज्जत ही कोनी घर में। अपन अपना मानदे नहीं है, दुश्मन मानना है, देखी कौन तना है, फोरड़ वर्गा माथाली। भूख भी लाग रही है मन्ने तो, रसोई में देखना पड़ेगा के बना रखा है के नहीं। कोई दिक्कत कोनी है, आराम तै जाइए तू, और किमे न किमे तो पाओगा, घाल ले सारा सौदा। मन्ने तो 2 दिन हो गए ढंग से टिकड़े खाए। कोई ना, आराम तै बैठ के फुल रोटी खावांगे, घणी पाओगी भीतर। बाकी न्यू अच्छा किले अपना 3 किले बेच देंगे, फिर सही जुगाड़ चल लगा कई दिन का। इतना कितने कितने अन्नी फिरे काम कर लेंगे, इतने रुपया में तो क्यों खुद का अपना सिस्टम बना लेंगे मैं। हाँ, सही दिमाग लगाया तने। कोई बिजनेस छेड़ांगे, हाँ। कंपनी, घणे सिस्टम चल रहे आजकल। जी दे तो, मैं तो अब यो ही काम करूंगा। सही है, एक दो नौकर रख लेंगे, अपन माथा मारना है कोनी, आपे संभाले जाएंगे काम। अपन तो राउंड राउंड मार के आना है। सारे सर जी राम राम, मैडम जी राम राम, कितना अच्छा लगेगा। और क्या? गाड़ी में जाऊंगी, उतरूंगी, चश्मा ला लूंगी, क्या बात है। देखो, मेरा दोस्त कोनी जिसका सारी हाण फोन आ रहा है, वो गत्ता मिल में लाग रहा है, उसकी पूरी मिल की जानकारी है। न्यू कह था भाई, मैं मिल तो लगा लियो मेरी, लेकिन मेरे धोरै इतने पीसे कोन्या, अपने धोरै पीसे भी आ जाएंगे और उड़ै जगह भी मिल जाएगी और वो बंदा भी आ जाएगा। या बात भी ठीक है, कर लियो उससे बात। कर लूंगा बात मैं, जाएगा रसोई कानी जा तू। ठीक सै, जाऊं सूं, इन्ने तो शर्म कोनी आंदी, ये कोनी घाल के देवे रोटी राटी। इनका भाम सब मर जाइए तू। हाँ, मैं भी कम ना सूं, ठीक सै नी, इतनी तावली मरूं कोनी, कदे न्यू सोचदे हो भी भूखे मर जाएंगे। अच्छा। अच्छा, खुद अपना हिसाब तै भी काम कर लिया कर, कदे दिमाग को लगावे। मान जा रे, लाग रही ठोकरां में ठोकरां। अरे उठण का टाइम सै के? घणी चा चा ना करे, ठीक सै नी? सवेरे सवेरे नींद खराब कर द्यो तम। अच्छा, मन्ने करी है नींद खराब है? नींदां में चालू थी मैं, बोल गई तू। फिर किसने जगाई थी? सुती रहंदी, क्यों डोकरे लात मारण लाग रही, उठदी है? न्यू बता, जरूरी था के उरा बीच में धरणा? किसने कही थी? हाँ, मन्ने न्यू बीच में धरे थे, वा सुती उठ के आओगी तो मन्ने बेरा पाट जाएगा। क्यों घंटी वंटी तो आड़ै सै कोनी। बड़ी बकवास तो करा ना। अच्छा, बकवास भी मैं करूँ हूँ। मैंने कहा चा बना रखी तो ल्या दे। कोनी बना रखी। की जरूरत कोनी। कोनी बना रखी, और ना बनाऊं, बनवा लेना है। क्यां तै? और क्या करोगे? चा तो देओगे हमने बना के। के बात है, तेरी नौकरानी लाग रही हूँ मैं? हम इस घर में रहंदे कोनी। तो बना ले, तेरे हाथ कट रहे हैं। सियान करा इस घर में रहे है। तो ध्यान तो हमने रखना चाहिए नी, भी के खाना चाहिए, के पीना चाहिए। हाँ, लेफ्टिनेंट की बेटी है तू, हमें ध्यान रखा के खाना चाहिए। गू खा लियो। गू खा ले तू, यार तो रोटी खाओगे। रोटी खाण खातर ने पोणी पड़या करे, अर नाज खातर कमाणा पड़या करे। काम थारे पे कोई सा कोनी होता। घणे भाषण देण की जरूरत कोन्या मने, ठीक सै, सारा ज्ञान है मने। फिर ज्ञान सै तो करदी क्यां तै कोनी? ज्ञान सै माँ, सन्नक टिकवा लियो इस पे। अच्छा? जाण बूझ बावली बना रही है फिर, अक हमने बावली बना रही है। तो तू के चाहवे, सारा घर का धंधा फूकूं मैं? क्यों, के है यो धंधा? धंधा, धंधा। एक तो बोलणा सीख ले। घर के काम हो हैं ये। मन्ने तो सारा बोलणा आवे, तम मेरे मुंह माथे क्यों लाग्या करो? हैं, चंगी भली टिकूं थी उरा करे, क्यों आगी मेरे सामने? चंगी भली, देखो नहीं ना, चंगी भली, या चंगी भली। के मामला है? एक और आ गया ये माती, इसने और देखियो। देख, ये सारा मूड खराब कर दिया सवेरे पहली। तेरी बन्नो ने पूछ ले, लाग री दोपहर में डोबरियां ठोकर मारण ने, इन्हें शर्म ना आंदी? सब चीजां का ठिकाणा होया करे है। पूरा बर्तन मांजो हो तम ही, क्या खातर धर राखे उरे रास्ता में? ये तो उरा न्यू धर राखे थे, आपां ऊपर तै उतरां, इनका ठोकर लागे, इन्हें लड़ाई का बहाना मिल जे। अच्छा, आज कोई न्यारी जगह थी, सारी हाण आड़े फूक्या करदे, किसे की नहीं ठोकर लागी? के रासा सै यो, के ज्ञान करोगे? क्यों आपड़े इस ढूंढ में उल्टे, पंडा छूट रहा था कांस तै? ले, एक और आ गया देवता, कर लियो इसकी पूजा। तैं कर ले ना। पूजा करण जोगा, थारा के कर ले, लिपण के नी पोतण के तमे। घणी स्याणी ना बण्या कर तू बीच। मैं तो बतेरी स्याणी हूँ, जिते ढूंढ बसा रख्या है, थारे की ढाल ठाए गिरी कोनी। ठाए गिरी नहीं कह देगी, नासां फोड़ दूंगा। सारी बात छोड़ के तो एक यो लटूर ढक ले, न्यू देख ले तेरा सुसरा आ रहा सहुरे। अच्छा। सासरे में सै तैं, अड़े की भाणजी कोनी। मन्ने तो बेरा ही कोनी था, सुसरा लग गया मेरा। ये बेरा पाट गया। देख ले, कितने कितने कहण लाग रे, इब भी कोनी बोले के तू? अरे ओ, क्यों रोला कर रखा है? न्यू बता दे, तू चाहवे के सै? बाबू, मैं जो चाहूँ ना, वा तू कर देगा ना, तन्ने कदे जिंदगी में शकल कोन्या दिखाऊं। शकल दिखाण जोगा तू इब भी कोनी, लिकड़ जे ने, या तो करवावा हाड़े। इस घर की या मुखिया बना रखी के? अरे तू बात सवा बताओ ना, चाहो के सै तू? बाबू, इब एक छत के नीचे म्हारा सारयां का गुजारा कोनी होवे। आपां होवांगे न्यारे। हाँ, कोनी होवे, तम लिकड़ो आड़े ते। न्यारे बरगा है तू। तू काढण आली कौन बनी है? के बात है? चंपा, जबान देख कितनी इज्जत चाल रही इसकी। सुने, तू इस घर में ब्याही आ री है और मेरा इस घर में जन्म हो रहा है, किसी हक तै काढण ला रही तू? हाँ तो ब्याही आ रही हूँ, तेरे के डाल बचा को ले रही। ए, डट जा नहीं बे। स्याणी ना बने, हाँ। स्याणी ना बने। क्यों माथा मारे तू, क्यों लुगाइयां पचोल बना रखे सै? बाहर भेजन रख्या था, इस छात तला नहीं रहा जा, तू उड़े ही चल्या जा। कोनी जिद्दा लागे, कमाणा पड़े बाबू। या देख, चुप होंगी। तू कमा के देगी हमने? अंडे लोगा के। मेरी बात सुन बाबू, जमीन की जगह जमीन बांट दे, घर की जगह घर बांट दे, और सारा सिस्टम मेरे नाम होना चाहिए। न्यू नहीं तेरे की दे दिया। अच्छा। क्या की जमीन है? मेरी बात सुने, इस घर में तेरा 1 रुपये का सीर कोनी, कदे दिया इसके। डट जा। जमीन का क्या मांगा तू? इब समझ में आई सै, बात तो इबे लिकड़ के आई सै। जमीन इसका नाम कर दे, घर बांट के दे दे, अर तो सबके में बेच के रे गोली गेड़। माँ, मैं तो तेरा खर्चा बेचा, तने क्या मतलब, हक तो देंदी होगी तू। के बात है? कोई हक कोन तेरा? के बात है? जान को रखे हो? फालतू ना बोले एक तो, ठीक सै, एक तो बोलना सुधार ले। हाँ तो फिर मेरा हक तो लेऊंगा मैं। तो यो हक कोनी अड़े, चाट पत्ते चाटण खातर कोनी, बसा के ना कमा के दिखा उरे, जिद बेरा पाटे तने। हक वो मांगे करे जो अपनी जिम्मेवारी निभावे, कदे इस घर की कोई जिम्मेवारी निभाई सै तै? इस घर में रहण आले सदस्य तै मन्ने कोई लेणा देणा नहीं है। ले। मन्ने मेरा हक तै लेणा देणा, वो मेरा हक दे दे, नहीं साबत गाम ने इकट्ठा करूंगा, अड़े जुलूस कढवाऊंगा। जितना इस घर का तो लेणा देणा है कोनी, तो तेरा हक में के है? यो एक काम रह रहा था, वो और करते। हाँ तो करते तो फिर समझा नहीं ना। पंचायत मैं समझाऊं यार, हर बार मैं समझाऊं हूँ, माँ मान जा बाबू, मान जा माँ, कोई बात ना, भाई है मेरा, लेकिन तने तो हद कर दी यार। मैं किसी की आड़े सुणन खातर कोनी खड़्या हूँ, मन्ने सिर्फ बात यह ही सुणनी है, हाँ और ना। थमने जमीन राजी सलामत देणी है तो बताओ, नहीं तो मैं करूँ गाम ने इकट्ठा और कोर्ट का थ्रू भी मैं अपना केस डाल सकूँ, हक जाए करूँ, क्योंकि दादा लाई जमीन है। हाँ। भाई, पंचायत में बेइज्जती कर ले तू, अर्जी कोर्ट में हांड ले, कोर्ट में बेदखलिया घोषित कर दूंगा मैं, इब्बे मेरा नाम सै। क्या के मामला में? नशा मैं करदा ने, जवारी मैं ने, पुलिस का गैंगस्टर मैं ने। सब तै बड़ा नशा तो तू इसने ले। अरे रहण दे, ये जमीन देण आले सैं के? बाबू एक बात बता, एक ना एक दिन तो एक घर बटना ही है, जमीन भी बटनी है, क्यों ना आज वो बांट दे, इसका नाम करवा दे, इसने फारिग कर। लेकिन एक बात सुन ले भाई, आज का बाद तेरा और म्हारा कोई रिश्ता नहीं रहेगा। मन्ने कोई जरूरत नहीं थारा गैल। अगला चाहे कोनी, रिश्ते दबावा दिखदी कोनी है, क्यूकर खड़ी सै। इसने काढ दूर तै। जै रिश्ते नाते दे, करवा देंगे। जै रिश्ते नाते रखे ना, तो या न्यू कोनी खड़ी हो बेटा। कायन कायदा मरा भैया, मेरी कायन कायदा तो बाहर हो रही सै। के बात है? मेरी जिंदगी किस तरह भी जियो। हाँ, तेरी जिंदगी है, ये लत्ता भी उतार के धर दे। धर दूंगी ना, इतनी टाटा है। ए, क्यों बेशरम है? सर के ऊपर को ना जावा, ठीक सै? सिर को। अरे, या तो डटदी कोनी तू, अपनी माँ ने कहवे सै, हैं? माँ कानी आंगली दिखाण लाग। बेकार है। बेशरम तो कुछ था ये, सेती इसने ले आया, माँ बेशरम हो गए तम दोनों। अरे छोड़ो। वो इज्जतदार है, तू है दादा का नाम रोशन कर दिया कल। हाँ, तो कर रखा है, मचा के पूछ ना। हाँ, एक बंदा भी न्यू कह दे, ये माणस गलत है। और तेरे खातर एक माणस भी न्यू कह दे, सही है। अरे, देने तो अमन को 5 रुपए चीज कोन दे बाबू बेटा, मेरे कारण चल रहा है। हाँ, तू तो भाई साहब बात आया बैठ गया। बस ए, जबान ना मारो। हमने दिन है। कागज बनवा लियो। कागज बनवाने की कह देनी। हाँ, देखे नहीं इसे। हाँ, ले लिए पट्टे चार पांच। दिमाग खराब कर रखा है। मैं किमे न किमे कर दूंगा आड़े। ये न्यू आए थे भाई, और कोई मसला कोन्या था इनका। कटण दे राम, ठीक सै, के बेरा इस घर तै कलेश कटे तो। कोन्या कटे। करवा देंगे नाम। जिंदा जी तो कोनी कटे। सही कही है किसे नै, जब इनका लोभ है ना घर का, बड़े बड़े नै अलग करवा दिया करे। अरे ये भी हो गए। ले, खा ले। ममता है। हाँ, सुना। बेटी, तू आड़े पागी। सानी भेदी के? भेदी। चल बेटी, मन्ने डॉक्टर के ले चल। जमा भी सांस कोनी आंदा, सांस रुक्या पड़्या है। तेरा भला हो जे, तेरा यो सांस रुकदा क्यां तै कोनी? सांस कोनी आंदा, सांस कोनी आंदा, किसे दिन नू भी कह दे, आज मेरा सांस रुक गया। वो तो बेटी मैं के देखण आऊंगी, नाकां में के पाणी पड़ा है, मुंह पड़ पड़ सांस ल्यूं। यो नाकां में को पाणी तो कोई दिन में मेरे पड़न आला है। क्यों? आगे आण आली औलाद भी है ना, सुख ना पावे। क्यों थूक थूक कर तन्ने साला सारा ढूंढ भर दिया है? सांस की तरह हूँ बीमारी, मेरी और औलाद का नाश करेगी। किसी बात करण लाग रही है बेटी? ए, मैं बीमार हो रही हूँ ना, बीमारी थी इतना मन्ने घणे काम करे। अरे कोन्या मेरा बस की बात। हाँ तो मेरे भी कोन्या बस की बात। ये दो जोड़े हाथ, थम थारा कर लियो और मन्ने मेरा कर लेण दो। एक ना जाम राख्या, दो जाम राखे हैं। मेरे इकल्ली का क्यों छाती पे मूंग दला है, उसका नहीं गड़ जे। किसी बात करण लाग रही बेटी, वो तन्ने बेरा है ना, आड़े कोनी, जरूर हुंदा तो दवाई तो दिवावे है ना। हाँ, दवावे है ना, तो तू चली जा उसके धोरे, वो आड़े कोनी होगा। मन्ने जगह का कोनी बेरा, ना मेरी चालण की इतनी भी हिम्मत, मैं उरे ती पड़ रड़ के आई हूँ। मेरी बात सुन, मन्ने माफ कर भाई, मेरी हिम्मत कोन्या, ठीक सै। सांस की बीमारी है, तन्ने बेरा कितनी गंदी बीमारी है या। मैं धोरे खड़ी हूँ ना, मन्ने भी डर लागे है। होण आले टाबरां पे के असर पड़ेगा बता। ठीक है बेटी। ठीक तो कहूँ ए हूँ। हांडे बस। कदे इब इनका सांस उठ गया, कदे सांस कोनी रुकदा, कदे उठदा कोनी। भगवान जाणे भाई, साला का कुकर बेड़ा गर्क करके छोड़ देंगे ये मेरा। एक वो बूढ़ड़ा है, बता, इतनी तो सुसरे पिलसण भी लेवे हैं, नू कोनी, कम से कम आपकी दवाई पाणी तो खुद ते लियावा ना। मेरा खून मीठा लग गया, अच्छा, अच्छा पी ल्यो। खाना खा लिया? हाँ, मैंने भी खा लिया। के करां, ये तो दिन कटे ना कोई रात कटे। याद इतनी आवे तेरी। सही सही तो कहण लाग रही हूँ, झूठ कोना बोलदी मैं। किसका फोन था? देखी मैंने। क्यों? तन्ने दिखाना जरूरी है? एक बेरोजगार नंग बट्टा नंग गेल रहण लाग रही, तेरी जानकारी खातर इतना ही बतेरा है, ज्यादा गहराइयां में जाण की जरूरत कोन्या। बकवास नहीं कर देगी, मन्ने तेरे तै नू पूछी है, यो फोन किसका रहा है? नाम बता तू। क्यों, के करेगा तू? है कौन मन्ने पूछण वाला किसका फोन है किसका नहीं? क्या कर पूछण वाला रे? तेरा घर में नहीं 10 दिन का भी राशन कोनी रह रहा, के खाओगा आगे? और के करूंगी तेरे कन्ने रह के? रे तेरी सुसरी तू, तन्ने तो मेरी या तक करवा दी, सारे रुपये ओड़ा सट्टा में लगवा दिए, जीत गई तू। मना क्यों? तू ना देवे रे, के जरूरत थी? तेरे लोभ खातर ही दिए थे, तन्ने मैं न्यू सोचा भी ठीक है, डबल बन जाएंगे, फिर के ले आवांगे, गाड़ी, घोड़े, मकान। फिर ना, तन्ने भी दिमाग लगाना चाहिए था। मन्ने ये बेरा लग गया, तू यो गैर मर्दां गेले बात करे है, म्हारे भी सारे उड़े जा रहे हैं, तन्ने लगाइए कौन जगह सर है, जे लगान दी ना तू 20 लाख, 30 लाख की मैं तू सौदा आंदा। घणी बकवास करने की जरूरत कोनी। और के के गैर मर्दां गेले, तू खुद के में झांक के देख ले नी, तू किसा का है। मैं तो सही हूँ, तू के है? मेरे हाथ लगाने की जरूरत ना है, लिमिट में रहिए, 1 मिनट में चक के पिसवा दूंगी। अच्छा? हाँ। इम्मे कौन करेगी तू? हाँ, एक कोणी पसरी पसरी हांडेगी रे। कदे ना पसारे, हाथ लगा के दिखा, फिर बताऊंगी के करूंगी के ना। साली धोखेबाज है, सब किमे तहस नहस करवा दिया, नाश करवा दिया तन्ने तो मेरा। धोखेबाज तू है, जे तू तेरे घर का नहीं हो सक्या तो मेरा क्या होगा तू? हैं, बेरा ना किस किस गेल चक्कर चालते होंगे तेरे। ये लव नहीं लगा देगी? हाँ, ये लव नहीं लगा देगी। तो तू भी नहीं लगा देगा, ठीक सै नहीं? मेरी जिंदगी में किस तरह जिऊं और किसे गेल जिऊं, तू कौन है मन्ने कहण आला? सही कहा किसे ने, लुगाई धोखेबाज हो है। अरे वो धोखा अपना तन्ने दिखा दिया। अरे मेरे माँ बापां के लात मार के आ रहा हूँ मैं इस घर में। मन्ने कोनी कही थी, ये सारे सपने तेरे थे। निठल्ला तू है, काम करके तो राजी कोनी, और करता होगा खाण ने। बता नी, ठाले बैठ्या नी, साबत दिन न्यू ए रहेगा तू। तेरी जानकारी खातर एक और बता दूं, मैं कोनी रहूं तेरे कने, मैं तो या चाली, ठीक सै? कि जाओगी तू ही वे? किते जाओ, तन्ने क्या मतलब है? अच्छा? तू कौन है पूछण वाला? नू छोड़ के जाएगी मन्ने? क्यों? है के तेरे कने? क्या नंग हो लिया तू नंग। तेरे खातर सब किमे कुर्बान कर दिया मैंने। तेरे खातर, मेरे खातर नहीं, खुद खातर सोचा कर। किसका खातर करया तन्ने? मेरे घर के सही रोया करदे। तू म्हारा कोन्या, इसका हो गया। अर देख, इसका होया तो इसने मेरे ती के सजा दी। आज मेरे धोरै कुछ कोन्या बचा ना, तो या भी छोड़ के चल पड़ी। सेणा। के हो गया? के हो गया? आज तो सांस ए कोनी आवे। जमा सांस रुक्या पड़्या है। दवाई की कहण गई थी बहू ने, अर जमा भी ना मानी। मानी क्यां तै कोनी? तकलीफ होगी माणस को तो दवाई तो दिवाणी ही पड़ेगी। बेरा के बोली, अक बोले म्हारे होण आले बाळकां पे और बीमारी लगाओगी, थूक थूक के तने घर भर दिया। मर जाए क्यों ना, कट दे क्यों ना तेरी रांद। अर मैं तो ना गोली भी ले ली, आड़ै पड़ी थी वा, कोई आराम कोनी। तो तेरी बीमारी बाळकां क्यां तै लागेगी, हैं? अगली चाहवै या है, अक तू तो म्हारे बाळकां ने मार के राजी है, किनके होए भी ना। तो मैं तन दवाई दिवा के ल्याऊं, तो मेरे धोरै तो पीसे भी कोनी। सांस ए कोनी आवे। छोरे ने पूछूं ल्या। अरे कप्तान है। ओ कप्तान है। बेरा नी यो भी क्यां में बड़्या रह सै। कोनी सुणा है। के कहता बाबू? अरे के कहूं था? तेरी माँ का जमा घणी तकलीफ हो रही भाई, इन्हें दिखा के ल्याणी थी। सांस का उठा हो रहा, सांस ए कोनी आंदा। दवाई ल्याणी थी, किमे पैसे होंदे तो दे दे। माँ, बूढ़े हो गए इब तामे। अरे बुढ़ापा में ये बीमारी तो आया ही करे है। आज या आएगी, तड़कै दूसरी आवेगी। अरे मैं कद लग ठा ठा हांडूंगा तामे नै। अरे इतने रुपये कोनी मेरे पे। तो बेटा कित गए थारे रुपये? रे सारी हाण ठीक रहा करदे, सांस का बेरा है के? कोड भर उठा हो जा, अर कोड भर ना। मन्ने तो कदे सिर के दर्द की भी गोली ना ली थी बेटा इब ताई। देख माँ, रपिये कित गए, कित आवे हैं, कित जावे हैं, ये सारी बातां की खोज खबर देणी तो मैं जरूरी नहीं समझता। अर ऊं भी तन्ने बेरा है, मेरा कित सा ब्योंत सै, उसे हिसाब से चाल्या करो ना। देख, ये बीमारी आज हो है, ये दो चार दिन में अपने आप ठीक हो जाएंगी। अर ऊं भी दवाई पाणी लोगे तो देही खराब होएगी। वाह बेटा, या उम्मीद कोनी थी तेरे तै। अरे हमने के राख लिया, दोनों भाइयां तै आधा आधा करके राख। नहीं से ऐसे माँ बाप हो, जमीन में तो जमीन और घर में तो घर, अपने बांटे की राखै है। हमने तो किमे भी ना राख्या। अर क्यों, क्यां खातर अपने बाळकां ती बांट देवां? आज हम लठ बजावें, तड़कै भाई भाई लड़ेंगे। तो के चाहो हम? ये बाळक था ना, जिब बहुत बीमार रहंदा तू, हम भी खूब खर्चा लगा तेरे पे, देख कोड कोड कर दिया, या उम्मीद कोनी थी बेटा तेरे ते। तो बाबू मैं के करूँ, नू तो बता दो। एक महीना में चार तो बिंदोले की बोरी चढ़ा दे है। कितने रुपये बिंदोला की बोरी हो रही है, वहाँ देखो। फिर खेत में जाऊं, ओड़ै बीज का देना, वे बीज कितने रुपये महंगे हो रहे, तमने बेरा है। फिर बुआई आएगी, वो ट्रैक्टर है, वो ट्रैक्टर बेच दिया। मन्ने खर्चे तो गिणावे ना, किमे सै तो दे दे। अर मेरी बात सुण स्याणी, देखी मैं तो पीसे ल्याऊं कड़े तै, जो देगा तो ठीक सै, नहीं मर जा, देखी जागी। बाबू, देख, इस तरह की बात तो करो ना, बाकी मैं करूँगा कितनी कितने जुगाड़, क्यों करना ही पड़ेगा, रह गए मेरा सर तामी। के करूँ तो? किन्ने गई रे? हाँ, कुआं में पड़ गई। कुआं में तो पाछा पड़ गई। ला, किमे रुपये दे दे। के करेगा? अरे वा माँ बीमार हो रही है, उसकी दे दूँ रे, दवाई दुआ ल्याओ बाबू। के बात है? ये कल्ला जाम के गेड़्या था के? अक उसकी बखत नुए धक्का बोझ मरी थी वा। हैं? पीसे दे दे, 1 मिनट में कह दे है। आड़ै कोनी पीसे पासे, काल मरदी चाहे मर जो, मन्ने कोनी जरूरत किसे की। भागवान, थोड़ी सोच के बोल्या करे। सही बोलूं हूँ। अर जे ये बात है ना, थोड़े टाइम पहला बोल दी और तो घणी ठीक रहूं। और ठीक है, रोड के लागदे किल्ले थे, महंगे भा की जमीन थी, वा दे के डिगाई, देख्या नहीं हो भाई आला। अरे उस पाप ने टालण खातर किमे तो करना पड़े, वो करया मन्ने, लेकिन तन्ने भी सोचना चाहिए भागवान, माँ बापू अपने गेल रहे हैं, उनकी देखभाल का फर्ज अपने सर है। तो वाए तो कहूँ हूँ, ये सारे फर्ज ये तेरे ही चिप रहे हैं के? अक औरां का कोई फर्ज कोनी। वे आड़े तै लिकड़ के बिकगे तो के हो गया? माँ बाप तो उनके भी होंगे। होंगे, लेकिन मैं इस घर का बड्डा हूँ। बस बड्डा हूँ, यो मन्ने नू बता दियो, बड्डे आला तुर्रा कड़े बांध राख्या तेरे? यार, तेरे ती बकवास तो कितनी करवा ल्यूं, काम। हाँ, मैं बकवास करूँ, साची कह दी, आंख में आंगली दे दी, मैं गलत हूँ। तो ये और बताओ, और क्या करूँ मैं? और एक बार करूँ? माँ बीमार हो रही है, वो उसका सांस की बीमारी हो रही है। ओए रहण दे, 2 महीने की प्रेग्नेंट हूँ। अगर तू नू बता, अपणा बालक कोनी होवेंगे के? 7 महीने पड़े हैं, जब मेरे बीमारी लागी तो आण वाला बालक किसा होगा? स्याणी, यो समय है, हर समय घूम के आया करे, याद रखिए, जिस तरह घड़ी की सुई घूम के आया करे। शास्त्री वासुदेव बनण नै रहण दे, किमे कोन धरया इन बातां में। आया है, सुई बोड़ का आओगी कि नहीं आओगी, लेकिन फिलहाल मन्ने या सोच राखी है, जो दिन टप गए ने, वे सही थे, दोबारा हटके मन्ने वे दिन ना ल्याणे। सुन गई? वे दिन कोनी आवे, लेकिन यो हाल रहा तो आज ही नहीं है। जो आज का दिन चल रहा है ना, वे दिन बहुत जल्दी आने वाले हैं। कोई बात ना, देखी जाएगी, जा। आया है माड़ा, आड़ा कोनी गिरनी किसे खातर। सही कही है, औरत कुछ भी करवा सके है। माँ।